जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला खबर छत्तीसा म खबर मन ला विस्तार ले देखथन। मिर्गी के बीमारी, जेन ला एक तरह के लाइलाज बीमारी माने जाथे, जेन भी मिर्गी ले पीड़ित होथे, तेन ला कभू भी एकर दौरा पड़ सकत हे, जेकर ले जान जाय के खतरा घलो बने रहिथे। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म एकर दवाई लेहे हजारों के संख्या म मरीज मन पहुंचिस। बछर भर म सिरिफ एके दिन, होली के दिन ही एखर दवाई दिए जाथे। दरअसल, बिलासपुर जिला के रिसदा म वैद्यराज सुनील चंदेल ह कई बछर ले मिर्गी के आयुर्वेदिक दवा देहे के दावा करथे अउ जेकर सेवन करे बर देश भर ले लोगन पहुंचथे। लोगन के मानना हे कि मिर्गी के मरीज मन के इहां रामबाण इलाज करे जाथे। इहां जेन भी मरीज आथे, ओ ठीक होके ही जाथे। जानकार मन बताथे के बछर म एक बार होली के दिन दवा दिए जाथे अउ 3 बछर तक लोगन ला आना पड़थे। संगे संग लोगन के रहे अउ खाए पिए के व्यवस्था भी निःशुल्क उपलब्ध रहिथे। न्यूज़ 36 के टीम जब इहां मध्य प्रदेश ले आए सूरज देव से बातचीत करिस, त सूरज देव बताइस के ओकर घर म नाती ह मिर्गी रोग ले पीड़ित हे, जेकर सेती 3 दिन पाछू ले इहां दवाई लेहे बर आए हे अउ दवाई लेके जाही। ओला उम्मीद हे के दवा खाए ले ओकर नाती ठीक हो जाही। आयुर्वेद के डंका तो आज भारत देश के संगे संग पूरा विश्व म बाजत हे। कई असाध्य रोग ल ठीक करे म आयुर्वेद ह कारगर साबित होवत हे। फेर कोनो भी रोग के निदान बर विशेषज्ञ मन के सलाह के बाद दवा सेवन करे जाए, अइसे न्यूज़ 36 के मानना हे। ग्राम पंचायत रिसदा म उपस्थित हन। आप मन देखत हो कि मोर पाछू म कतका ज्यादा भीड़ लोगन मन के लगे हुए हवय। आप मन देखत हो कि आज तिहार हे, पूरा देश भर म आज होली तिहार हवय। पूरा तिहार के आज लोगन मन म खुशी के माहौल हवय, लेकिन इहां लोगन मन के भीड़ बहुत ज्यादा लगे हुए हवय। आप मन सोचत हो कि ऐसे भीड़ काबर लगे हवय, तो मैं एकर बारे म आप मन ल स्पष्ट रूप से बता देना चाहत हूँ कि ये जोन हवय भीड़ हवय, ओकर मिर्गी के दवाई देत हवय। इहां जोन इहां एक व्यक्ति हवय, वो हर इहां मिर्गी के दवाई देथे लोगन मन ला। एकर नाम से इहां हजारों के संख्या म जोन ग्रामीण हवय, वो मन इहां उपस्थित हवय। आप मन ला ये बात घलोक मैं बताना चाहूँ कि इहां जोन मनखे मन हवय, वो मन एकर नाम से इहां पहुंचे हुए हवय कि इहां मिर्गी के दवाई दिए जाथे। जोन मरीज हवय, वो मन ला इहां मिर्गी के दवाई देथे, ओकर पहुंचे हुए हे। और इहां हमर प्रदेश ले ही नहीं, इहां पूरा देश भर ले जोन लोगन मन हवय, दूसर प्रदेश के लोगन मन हवय, वो मन घलोक इहां मिर्गी के दवाई ले बर पहुंचे हवय। आप मन एला देख के अंदाजा लगाया जा सकत हे कि इहां कतका बड़े मान्यता हवय, जेकर नाम से इहां लोगन मन पहुंचत हवय मिर्गी के दवाई ले बर। अउ हमर संग अउ मनखे मन हवय, हमन ओमन ले घलोक बातचीत करबोन और जानबोन कि का मान्यता हवय, जेकर नाम से ओमन पहुंचे हुए हवय। नाम का लिखा आप मन? रोशन। रोशन। तो कैसे टाइप के इहां मान्यता हवय, जेकर नाम से आप पहुंचे हवा? हाँ, नाम सुने हन हमन कि ठीक होथे करके, तो हमन आए हन, तीन चार जन हमन आए हन और हमर बड़े भैया वो लेके आए हन। नाम का लिखा आप? रोशन। तो रहिथा कहाँ? मैं बिलासपुर में रहता हूँ, लेकिन हमन आए हन वो अंबिकापुर बलरामपुर साइड से आए हन भाई। तो आप मन देखत हव कि लगातार जोन हवय लोगन मन हवय, वो मन बड़ी संख्या में पहुंचे हुए हवय। मैं आप मन ला तस्वीर घलो दिखाना चाहूँ कि कैसे इहां तस्वीर देख सकत हव आप मन विजुअल के माध्यम ले कि कैसे इहां लोगन मन के भीड़ हवय। और ये बीच जोन हवय, ये बीच जोन सर्कल बने हुए, जोन घेरा बने हुए, ये घेरा में जोन हवय, वो मन मनखे मन इहां भीड़ लगे हवय, मरीज मन ला लेके दवाई लेहे बर इहां भीड़ लगे हुए हवय। आप मन देख सकत हव कि लोगन मन के भीड़ ला इहां कैसे भीड़ लगे हुए हवय। और मैं हूँ आप मन संग सूर्य प्रकाश सूर्यकांत। ये यहाँ बहुत दूर है जी, और हमन ह कम से कम 200 किलोमीटर, 150-200 किलोमीटर से आन, आरंग नगर पंचायत कागदही से हमन से, और यहाँ 3 साल आना पड़थे। जो वैद्य जी दवाई देथे, और एमे बहुत आदमी सक्सेस है और हमार लइका भी सक्सेस है। 3 साल आना पड़थे। और कोरोना काल के नाम से पिछले वर्ष में यहाँ नहीं आ रहे हम यहाँ, तो वो गैप हो रहिस हे, नहीं तो आज के डेट में मोला 3 साल हो जातिस हे आवत करे। कै झन मरीज लेकर आप मन? मरीज हमन चार पाँच झन हन। वो यहाँ एक झन रिसदा के, बाकी तीन झन कागदही के। मतलब ठीक होथे? हाँ, एकदम ठीक होथे, प्रमाण है।